बोलू मत। मिनी को का हांगा, ए बेकूफ। ए! ए, आज घरे तू तो सवार रांदेन छी रे बेकूफ तू। अरे। समाजेन सदारीस काई की नाही, स्टेजे पर छिनाली रोके भजन बोले छी तू। ए, ए, मांजरा। ए, ए, फुकट्या। ए, ए, फुकट्या। आता बेस पण तार छातीम लात ना घाला रे। तार छातीम ना मार, आता बेस बाप रे, आता बेस। आणि रे कसं घाणी आता बगले मार। छिनाली, बेटा छिनाली मध्ये महामन बोलो चुको तो। तब छिनाली का घाट गाळ मरे जा रे बेटा। ए, ए। सांभळ, सांभळ तू। कोण? वाते, ए, शाणो, सांभळ तू, मा देख तू वाते कर मग। हा। सायलेंट, काई के ई समाजेन सदारी आकन समझते। सोने सरीक माता भेने बेटी छ, तू छिनाली रो छी, तू बापेरो छी का हिजड़ा रो, ए। ए। आधी, हा। तमाती समाज सजल काई रे? पण मा बापेरो छी काई केरो छो, पण येर यार येर केला येर मालूम छ काई? मन लागत शाणा मामा। आपण याडी आपणेन केती जन्मीच आपणेन मालूम छे। पण येर याडी? येर याडी। ए, या, बघतो रे तू। बंडा फरक नाही छे, येर याडी। येर याडी, येन जणी जना, येर बाप येर याडी कन पहिला काई गेले ना, पिळे पिता, काई पितळेर कागदे पर लकीच मारोच सही केता नेमक्या। ए, सामळ। कसेन चावत रे बेकूफ, भांडगाळीरो भजन न बोलू कर, हा। भजन चालो कत्ता। भजन कत्ती चालो, पण येता चालो। बेकूफ, लबाड भजन बघ तू, मा केरो तू, तू वरा पुराण तार मुंडेती केची। स्पष्ट। तू आता आयला का मग भजन बोलू दे, तांडेवायर काई छे यार, तारा मार जिद्द चाल। वरा पुराण लान मेल। आता वरा पुराण लान मेल नो। येर बादे भजन। तू कपिल ऋषी दकाल नो। और बादे पण काई छे रे भजन? अच्छा, बोल सेवालाल महाराज। जय। जय भवानी आदि शक्ति माया हो। मा येन काई के बा, तू सीनियर गायकार छी, हम काले काले ती बोल रे छा, हम काई न काई चुके तो तू मार आंगळी पकडन पार कर रे कना। छोड दे नी, काय करायचे ते? मराठी छिनाल कची छिनाल। तार याडी मार रांड कन बताय ना बेटा, मै मार बापेरो का, मार बापेरो रे। ए, सेवा लाले लालेन खेला छारा। सांड। सांड। तार याडी। तार याडी दिसा मार रांड। वात वातच। कुणसी कपिल मुनी चायनी, कुणसी पुराण चायनी। गोविंद महाराज समाजेर माई गायक छ, ओर बाई मनक्या सभा पेटी एरी छ। पण तू बुडो वेगोईस बोल बोलन। ए, थोड थोड उकेत राहते, काही वात नाही। पूछे, सेवालालेर गावडी कतरी छ? बुद्धी छे जपणो छ। थोर माई गावडी कतरी छ, केरडा कतरी छ? थारो सिनेर एरे छ। अरे वा, ए, एंडे, तमनोन समाजेरो काईच वाते मालम छेनी। थारो तोन मा मरे लगा कुछ तू पुराणे वातेच बोलेस, ती चोपडीच बोलायची। ए, तू जागर मरेस लगा तू बोलेस ती। अल्डा, अल्डा दररोज बळियात। तारो डल्लो। तोन अब चेपलू ती सारी रात खलडो। धनिया गड धनिया। नाही कोणी, शाण्या वाटेन मार पडतो रे, धक्कोला तिकडं बेटा तो। खाले चेपलू ती। हा, खलडो येणार। हा। अल्डा, अल्डा। अल्ला, अल्ला ना सुका गोचा। लल्डो। ए, मारे हाते मा चप्पल दिखाडो। रीव। रीव। मन रीस छेनी। तू पुराण लिया। आणि येत छ केन म्हणतं का? म मानूचू। अरे बेकोब, वोर पुराण काई छ, वोर रूप लेणु भगवान तो कारण काई छ रे? वेंडो धरतीन पाळे गो तो कुण? हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपेरो भाई। जना धरतीन पाळे गो, धरतीन पाताळेम लेगो केन स्वतः भगवान वराह कतो सुरीरो रूप लिदो केन, ओन वराह पुराण केगे। हा, हा। आणि पाळी दो कतेर पाळ्या काई गो? ये काई को ना? बरे मुंडेती करायची रे बडाई, तारा मातेम छेनी खोपे। काई ही जरारी चाल चालती बोल बालो भजन बोले। अलीपूर नेरो सडतड आहे। काय? होत पण या नरका कुछ ना होय कच। नर करे ऐसी करणी तो नर से नारायण होय कच। असं म्हणू लागत छ। करणी आची करिया तो आपणे जाग मळी रे बेकोब। पण असे तरी तार उमर घटगी। ए, बंद दे। काही की रे? हे मुडर हो। ये राटीचं बाबा झाड झाड कुंदच वांदरी। अरे की रे? आणि आपणे नाचेरो शिकारो नाचेरो। अरे वा, मन लागत तार देखनच। तार नाचेरो देखनच आजे। वा। शाहरुख खान, सलमान खान तार देखनच शिकेणो बेटा तार। काश्मीरी भाई। अरे, देखो। भजन करे जरा तू कावडा गडबड कर। ए बापू, तू हा, हा। भजन चालू करा रे। ए, नर नारी चालू करा, का गडबड करायचो? कतरेगीच मा केतो तोन वेंडो, तीन छोरी जन्मेन आयवाळच, दी छोरा जन्मेन आयवाळच, एक कुणच बा केतो। जखन। पाळी बेटा, कपिल मुनी कच, कपिल मुनी कत्ती आवत रे वेंडो। मन लागत तू अगर खरंच बोलतो रे तो मन आज पुराण दकाल दे। तोन मानलू तू मार मत सामान आता छोड जाऊचं आजे ती वाजा छोड दूचू बेटा आजे ती। तारा मार जिद्दच मारुती, तू अगर ई पुराण वराह पुराणे मन दकाळना कोनी, म आज वाजा छोड जारो आजे ती, भजन छोड दूचू बेटा। तोन काई मालम मेलाळो रा। ए? पोती पुराणेमा भजन बोले वाळो। तोन काई मालम मेलाळो। तोन काई मालम मेलाळो रा। मामा। हा। जत तीन छोरी अन दी छोरा जन्मेन आवगेच। वा, वा। अकुती देवती प्रसूती नामेर छोरी र, जत देवतीन लेजान कर्दम ऋषीन दिनेच। हा। वत वनेरो दोईरो वाया लागो केन वनेन पहिला ओर पेटेती नऊ छोरी जन्मेन आई। नऊ छोरी रे। आई बोलना कोनी। ए? ये देख नाली। कोण कळेनी मा? ए, छिनाली रो, छिनाली रो। कटरा बोल, फसाना बोल रहा भाई, फसाना बोल लाग री। बेचैनी, सार राते बेचैनी हो। हा? बेचैनी हो, कान पकडन वात होण्याचं। कान पकडन? नगर बाबू, छोड दो। कोण कळेनी वात? तोन कळेनी वात। कोण? बढिया हो। हा। तोन कळेनी वात, म कळा दूचू। कान पकडन वात बता दूचू। मामा, ए मामा, वो मान पान देरच कतराई कतराई मार मोठा पूछ। तारो मोठा पूछ रे। हा। तारो मोठा पू। अरे वा। तारो मोठा पू। अरे वा, सिनियर गायक तर। सिनियर। काय करे ते मार काकाचं द्यायचं को। ओळ मुड़ रे, आई, आई। ए, ए। चिट्टी बंदा कुत्री को बना देखो। हा। वा रे वा। हा। पटिया। रणमोला। हे रमेरी रमती रमला। घडी भर सोजोरा, सोजोरा। हे रणमोला, रमेरी रमती रमला। घडी भर सोजोरा। हा, हाय। बोल भाई, बोल। सोगो अब जाणू। मार काका सोगो आहे। ए, रणमोला। कतराई आडला आपण होटो काय आलो का ऑस्ट्रेलिया? काय नी। कोण मालम चाहता है तो? आन बोल ना कोनी के लागो। ए। ए, म बोल रो चिक्केर माई के। वराह पुराण कच, वराह पुराण। कच्चा लगा तो? लाव, लाव, चल। ए! मार काका घेत, लाईनच घेत। लिया, लाल भजन बोल। अरे वा। जेर लगा पाडेल छेनी बोल। छेनी भजन, छेनी। गप्प तो, लागलो जे करे, तोन काय लागलो? ए तारी याडीचा हाटेना, तोन जवारगी वाटेना। तारी याडीचा हाटेना, तोन जवारगी वाटेना। आपण असे करे लगे केनन मामा। असे करे तारी। अरे वा, कतेर को कुणसो को पुराण पढाय लग। अने येरो कोण, ओरो कोण? अरे, सांभळतो साई। कतेरो कपिल छ न कतेरो काई रे। समाज कत बुलारो तसे कारण कियो तमार काई शिकिया काई कला। तूच न सदरो तो लारियाळे काई सदर जाईस बा तू। हो। सेटे मारेची रे तू। तू सिनियर गायक छी। आणि ते हाई मार, हाई। ए, हाई। हाई। हाई मारे तप्पन अगर मामा चुकन, अगर हाई मारे चुकन पड जाई तो आज एक चार रीस आपण ढीला, ढीला, बढिया, ढीला, ढीला। काही पुराणा बोले, ढीला, ढीला, ढीला। ढिलो, ढिलो जायचा। ढिलो, ढिलो जायचा। मार काकान पुराण चावचा। येन पुराण चावचा। पुराणाची उराणच काढायचं। अन फुकट बोलायचा। फुकट छेनी, खरंच बोलरो, आपणच फुकटचा। आपण फुकट। आपणच फुकट। का? काय असू? आपण फुकटच चा। म्हणून खरं करायचं। तार काका का तार काकी चू तार काकी। हे लेट चा। तो अजे घंटा टाइम तर लागणार रे। अब कोई करे कोनी तो। काई करे छेनी। छेनी। हा, हा। वो सारू। ए? के छे? टाइम लेट छेनी जरा। टाइम ज्यादा लेट छेनी। अरे वा, ढिलो, ढिलो। ये आंगा बोले रे आपण ढिलो, ढिलो। ज्यादा वेळ लेट छे। ज्यादा वेळ लेट कोनी मामा। हा। तू सिनियर छी तो मानपान म दूचू। दूचू। म काले काले रोज ताती म भजन शिकेवाळो छू। हा। म केरो छू, आपण समाजेर माई लाखो रुपया खर्च करन घरपट्टी कररे छा बा। पछ घरपट्टी कररे छा का तो घरेन एक बकरा तो याडीन काटरे छा। पछी बकरा काटरे छा तो कसेन? ई बकरा काई वासू आजे लगा याडीन चलरोच। कनी तू समाजेरो सीनियर गाय, असी वाते फोडन कनी रे समाजेन। ए! अन छिनाली रो केची का, ए, समज तू। मन वात के जो तू दाडो निकळेला वात केजो, म पूछतो जाऊं छूं समाजेर, देखा तू कतरा 20 वर्षेर भजन कतरा ताकत। देखा नी। तू लारती मन शट मार, म मानू छूं। मा तो